હાલમાં સંસદ નું ચોમાસુ સત્ર પૂર્ણ થયું હોય સાથે જીએસટીમાં કરાયેલા ફેરફાર અંગે કેન્દ્રીય જળશક્તિ મંત્રી સી આર પાટીલે જળશક્તિ મંત્રી અને ભારતીય જનતા પાર્ટીના પ્રદેશ અધ્યક્ષ તથા સુરત નવસારીના સાંસદ સી આર પાટીલે હાલમાં પૂર્ણ થયેલ સંસદના ચોમાસુ સત્ર અંગે માહિતી આપી હતી સાથે બુધવારે રાત્રે નાણાં મંત્રાલય દ્વારા જીએસટી ના દરોમાં કરાયેલા ફેરફાર અંગે સી આર પાટીલે પત્રકાર પરિષદમાં માહિતી આપી સાંભળો શું કહી રહ્યા છે केंद्रीय मंत्री सी आर पाटिल हमारे देश में जीएसटी आने के पहले अलग अलग राज्यों में अलग अलग प्रकार का टैक्स अलग, अलग प्रकार के नियम और अलग अलग प्रकार के दंड की व्यवस्था थी इसके कारण अनेक राज्यों में व्यापार करने वाले लोगों को बहुत सी कठिनाइयों का सामना करना पड़ता था माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी साहब ने एक देश में एक टैक्स की व्यवस्था होनी चाहिए उसी के कारण जीएसटी लाने का निर्णय किया 25 आठ साल पहले यह निर्णय हुआ और इस निर्णय के कारण आपने देखा होगा कि लोगों को सुविधाएँ बढ़ी पूरे देश में सभी राज्यों में एक ही कानून जो केंद्र का था वो लगा पहले केंद्र के कोई इसके अंदर इन्वॉल्वमेंट नहीं था उसके कारण चोरी की भी मात्रा बहुत बड़ी थी और आज एक व्यवस्था होने के कारण केंद्र के उसके ऊपर पूरा कंट्रोल होने के कारण चोरी में भी क्रमशः धीमे धीमे कम हो रही है और धीरे धीरे बंद करने के लिए कोशिश हो रही है। आप जानते हैं कि सूरत में टेक्सटाइल में कहीं पाँच परसेंट टैक्स था कहीं वही कापड़ पर कोई जगह पर बारह परसेंट था उसके कारण वेल्यूशन में अलग अलग जो दर होने के कारण उसका फ़ायदा लेने की कोशिश होती थी उसके कारण व्यापारियों में कंपटीशन भी होता था और जो कुछ न कुछ लाभ लेने की कोशिश करते थे तो उनके लिए सबको एक दूसरे को नुकसान भी हो जाता आज सबको कपड़ा टेक्सटाइल के ऊपर पाँच परसेंट टैक्स करके एक बहुत बड़ा काम माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी ने और फाइनेंस मिनिस्टर निर्मला जी ने एक किया है इसके लिए उनके बहुत बहुत आभार भी करें तो। इस जीएसटी का दर जो पहले ज़्यादा था पहले सिर्फ जब शुरू हुआ तो छासठ लाख इक्यावन हज़ार इतने लोगों का रजिस्ट्रेशन हुआ था और आज आप देखिए दो हज़ार पच्चीस में आठ साल के बाद वन पॉइंट फिफ्टी वन डेढ़ करोड़ से ज़्यादा लोगों का रजिस्ट्रेशन इसके अंदर हुआ है क्रमशः सरकार की इनकम भी बढ़ी है सरकार की इनकम बढ़ती है तो सरकार देश के इंफ्रास्ट्रक्चर में उसका उपयोग होता है देश की सुरक्षा में उसका उपयोग होता है और आप देखते होंगे कि इसके कारण बहुत से इंफ्रास्ट्रक्चर के प्रोजेक्ट भी बहुत ही स्पीड में पहले से भी चल रहे थे अभी भी आगे बढ़ रहे और नए नए प्रोजेक्ट भी आ रहे हैं लोकप्रिय प्रधानमंत्री आदरणीय श्री नरेंद्र भाई मोदी जी भर में दिवस नरेंद्र भाई मोदी जी ना बालपन થી લઈને प्रधानमंत्री અને प्रधानमंत्री जी લઈને દુનિયાભરમાં ભારત એક વિશેષ સક્તિશાળી દેશ સુજે પ્રસ્થાપિત થયા સુધીની આ યાત્રા જોડે કુલ મળીને 400 લોકોની ટીમે એક અદ્ભુત પ્લે બરાબર છે કે અહીંના આ તમામ મલ્ટીમીડિયા મ્યુઝિક શો સાથે મળીને આ કાર્યક્રમ 7 તારીખે સાંજે 7 વાગે સત્તાના ખાતે એનો ઓપનિંગ હશે અને આવનારા દિવસોમાં રાજ્યના વિવિધ જિલ્લાઓમાં વિવિધ એસોસિએશન દ્વારા આ કાર્યક્રમો અલગ અલગ જિલ્લાઓમાં રાખવામાં આવશે આ કાર્યક્રમમાં આજ સુધીનો ಸೌಖಿ ಮಜೂ ಆರ್ಟಿಸ್ಟ್ ಗಳು ಏಕ ಸಾಥೆ ಪ್ಲೇ ಕರ್ತಾಸು ಜೇನಿ ಅಂದರ್ ಆದಿನಿ ಸೈಜ್ ನ ಪ್ರಾಂಪ್ ಹೋಯ್ ಟ್ರೇನ್ ನ ಗಂಬಾನಿ ಸೈಜ್ ನ ದಬೌನ ಪ್ರಾಂಪ್ ಹೋಯ್ ಎಟ್ಲೆ ಕೆ ಏತಂ ಜೀವಂತ ಆಪ್ ನಜರ್ ತಿ ಜೋಯಿ ಸಕ್ತಾವು ಏ ಪ್ರಕಾರ್ನ ಆಪು್ಲೇ ಇಯಾ ಟೀನ್ dvara ತಯಾರವಾಮಾಗಿನ ಚನ ಸುರತ್ಮಾ લેક્રોન ડાયમંડ એસોસિએશન દ્વારા આ કાર્યક્રમનું આયોજન થયું છે અને આ કાર્યક્રમમાં સેલિયરનો સૌ સાથે મળીને સંસ્થાઓ બધી સાથે મળીને આયોજન કરી રહી છે અને અદ્ભુત પ્રતિષ્ઠા શેર બર્માથી મળી રહ્યો છે અને રાજ્યમાં બી તમામ જગ્યાઓ પર મોટા ભાગના જે ઓનલાઈન પોતાનું રિઝર્વેશન હોય એ આ કાર્યક્રમ માટે થયું છે આ અદ્ભુત કાર્યક્રમ છે અને દેશના પ્રધાનમંત્રી શ્રી આખી જીવન યાત્રા પર તૈયાર કરેલો કાર્યક્રમ છે આભાર